अदा अस्सलाम वालेकुम सिंध वासियो पाकिस्तानी खुश हो अल्लाह तव्हांखे ख़ुशि कंदो अल्लाह तव्हांखे वधाईंदो। मुंहिंजो अर्ज़ु इहो आहे त असां वञूं था हिते उमिरे ते सो असांजा अल्लाह ख़ुशि करनि अल्लाह हयाती ॾियनि। हिकां जा पाकिस्तानी जेको आहे सो नौजवान और मायूं जेको आहे सो कुराड़ियूं नौजवान रुगो पिनण ते बीठियूं आहिनि। हाणे असां उमिरो करे निकिरूं था त बसि सफ़ा पेरनि ते किरी थियूं पवनि। ख़ुदा जो वास्ते असांखे 10 रुपया ॾियो, असांखे पैसा कोन्हनि मानी खाइण जे लाइ। मां चयो तव्हां उमिरि ते आहियो तव्हां हिते छो था पिनो। मां हिकिड़े जो वीडियो ठाहियुमि, मां चाणी वीडियो ठाहे नेट ते रखां, पर वरी मां चयो न इहो ग़लति आहे, हुनजो ख़ानदान ॾिसंदो कंदो, मूंखे सुठी ॻाल्हि नथी लॻे। मां हिकिड़ो ॿियो मैसेज भरे ऐं मोकिलियां थो त मुंहिंजो इहे मैसेज शेयर कयो। एजेंसी वारा ॿुधनि, कराची वारा, लाहौर, इस्लामाबाद वारा सभु ॿुधनि त बाबा जंहिंखे तव्हां उमिरि ते हिते मोकिलियो था हेॾे त उनखे घटि में घटि 1000-1200 रियाल माना खीसे में हुजनि पंहिंजा उमिरि खां अलावा, बाक़ी राश तव्हांजी हुजे। छाजे करे हिते तव्हां उमिरि ते अचनि था, के ग़रीब मजबूर बि आहिनि, के त वरी साहु करे माना हासेकार बि पिनण जे लाइ अचनि था, के घणनि जा पैसा खुटी था पवनि, घणा मजबूर बि आहिनि। हाणे असांखे कहिड़ी ख़बर त को मजबूर आहे को मजबूर न आहे, का माई मजबूर आहे का न आहे मजबूर। सो मां इन करे एजेंसी वारनि खे चवां थो त महिरबानी करे जेको बि उमिरि ते अचे थो उन्हनि खे चवां त 1000-1200 पंहिंजा तव्हां वटि लाज़िम हुजनि। हिते सिर्फ़ु उमिरि ऐं ज़ारतुनि जे लाइ जे वेंदा त उन्हनि को गाॾी 100 रियाल किरायो थी वठे, माना हिननि खे ज़ारतूं कराए वरी मोटाए ईंदी। वरी मदीने वेंदा उते बि 100-150 रियाल हिननि खे माना गाॾी वारो वठंदो जेको ज़ारतूं कराईंदो। उहे त फ्री में कोन कराईंदा न, उहे एजेंसी वारा छा था करनि, हिननि खे उमिरि जी टिकट ऐं होटल ॾेई था छॾनि। अब तव्हां वञो, हिते मानी जो ख़र्चु थिए थो, गाॾी जो ज़ारतुनि जो ख़र्चु थिए थो, पोइ घणा मजबूर बि आहिनि, घणनि जा पैसा खुटी था वञनि। असां मां सम्झां थो ॻाल्हि खे, पर हाणे उहे आहे त मजबूरी वारा बि उहे बि परेशान, जेका साओ करे पिननि था उन्हनि खे केरु सम्झाए। मां एजेंसी वारनि जो मुंहिंजो पैगाम शेयर कयो त एजेंसी वारा ॿुधनि, जेको बि उमिरि ते अचे थो, केर बि जंहिंखे बि अलाह तौफ़ीक़ ॾिए थो भली अचे, मां झलिया कोन थो, पर महिरबानी करे पिननि। असांजे पाकिस्तान अॻे ई ख्वार, असां बदनाम। वरी हिते सऊदी अलाए छा छा था चवनि, हिते जिदे में बि माण्हू घणा लही पिया आहिनि पिनण ते 10-10 रुपया ॾियो। हाणे असां पाण छा ॾींदासीं, अलाह उन्हनि खे ॾींदो। बाक़ी जेको आहे मुंहिंजो इहो पैगाम शेयर कयो त एजेंसी वारनि खे चयो त बाबा जंहिंजो बि उमिरि ते टिकट करायो भली अचनि, उनखे 1000-1500 लाज़िम पंहिंजा हुजनि। 1000-1500 जो पाकिस्तानी थिए थो वञे ₹1 रुपया लाज़िम हुजे। छाजे करे त हिते ज़ारतूं तव्हां ईंदो, ज़ारतूं बि त लाज़िम तव्हां कंदो न, उहो 100-150 रुपया माना हिते मके में तव्हांखे वठंदा ज़ारतुनि जो। वरी तव्हां मदीने वेंदो उते तव्हांखे ज़ारतुनि जा पैसा वठंदा। ज़रूरु तव्हां मानी टिकी खाईंदो कंदो अॻिते पोइ त लाज़िम तव्हांखे 1000 रियाल 1200 त लाज़िम तव्हांखे पंहिंजो हुजे। सो महिरबानी करे हे शेयर कयो वीडियो, ऐं मुंहिंजा ॿुधनि एजेंसी वारा बि ॿुधनि। ऐं लापरवाही रुगो एजेंसी वारनि जी, हुननि खे बसि टिकट ॾेई हुननि खे मोकिले था छॾनि। बाबा हिते ज़ारतूं हिननि खे केरु कराईंदो ग़रीबनि खे। बहरहाल अलाह तव्हांखे ख़ुशि कंदो। वीडियो शेयर कजो, ऐं वीडियो वधी वियो आहे। ऐं सलाम वालेकुम। वालेकुम सलाम।